స్వామి దేవసేన సమేత సుబ్రహ్మణ్య స్వామి విద్యాబలం దైవబలం గురుబలం సాయినాథ బలం సుబ్రహ్మణ్య బలం వల్లి దేవసేన సమేత సుబ్రహ్మణ్య బలం హంసవాహన బలం వేలాయుధ సుబ్రహ్మణ్య స్వామి బలం తదేవ లక్ష్మీ పతేతే వాణి పతేతే గౌరీ పతేతే అంగలేకం స్మరామి शुभदितौ शुभे शोभने मुहूर्ते आद्या ब्रह्मणः द्वितीया परार्ते श्वेता वराह कल्पे वैवस्वता मन्वन्तरे कलियुगे प्रथमपाठे ऐन्द्रकण्ठे क्रंशद्धीते गमनकवर्षे समस्त हरिहर ब्राह्मण उत्तरायणे वसंत ऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे अद्य युक्तायाम् आश्लेष नक्षत्र युक्तायाम् शुभ नक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण सकल विशेषेण विशिष्टायाम् अस्याम् शुभ ऋतौ मम उपात्त समस्त धुरिता जगद्धारा श्री जातक भावे रोगबाधा नानाविध बाधा निवारणार्थं मम व्यापार व्यवहार उद्योगे स्थिते स्थिर उद्योग कर्म करिष्यामः मम आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति प्रार्थना पूर्वक कलश विघ्नेषु उपचार पूजाद्यं कर्म करिष्ये मुरुघनिगे गुणानवेल मुरुघनिगे शक्तिवेल मुरुघनिगे स्कन्धवेल मुरुघनिगे ಎಲ್ಲರೂ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬುದ್ಧಿ ಹೋಗ್ತದೆ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಆದೋ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜಾಕಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ಗೌರವಂ ಭಕ್ತೇನ ಕೃಷಾರಾಧನಂ ಕರಿಷ್ಯೆ मूले रत्नपुरो ब्रह्मा मध्ये मागदागदाः कुक्षोत्सावरा सर्वे सप्तभीमा सुन्दरा ऋग्वेदो धर्वेदो सामवेदो द्रोणः अंघे ददागरसे करहामिदामिदाः आयां देवपूजातं रुचिते रकारकाः गङ्गे तमने देवा गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् करो इमं मे गङ्गे यमुने सरस्वती रज्जोमं सवादवद्या अशिक्नियामृतभया जलगजातीय समित्यामिलोमया गंगायै नमः नर्मदायै नमः कावेर्यै नमः तुंगभद्रायै नमः कृष्णवेण्यै नमः भागीरथ्यै नमो नमः आवाहित कलशोदकेन पूजा द्रव्याणि प्रोक्ष देवमण्डपं प्रोक्ष देवं प्रोक्ष आत्मानं प्रोक्ष वेलायुधान् प्रोक्ष ओम आपोजिष्ठामयो भवः तान घोर्चे सदादना महेरणाय जगदे योपश्वतमोरतस्य वादयतेनः उशनीरिममातराः तस्मारङ्गमामयस्यक्षयाय जन्मद आपो जनगदागनः श्री महागणपति देवता प्रीत्यर्थे महागणपति आवाहनाख्यं पूजाख्यं कर्म करिष्ये
ఓం శ్రీ గురుభ్యో నమః హరి ఓం శివదనవనిష్టం సర్వకళ్యాణమూర్తిం పరశుకమలహస్తం శోభితం భోదకేన అరుణకుసుమమాలాం జాడరంభోదరం తం మమ హృదయ నివాసం శ్రీగణేశం నమామి గిరిశం పాశాంధ్రవత్రాన్వితా గౌరాంగ్యారుచురారుయిందయుతయా దేవ్యాః సనాతాంతికః శ్రోణాంఘాశుభమాతు నోతు భవతా నిత్యం గణేశో మహానో గం గణపతయే నమో నమః గం గణపతయే మూలరూపాయ మహోదరాయ మహాదేవపుత్రాయ మహాగజాసురమర్ధనాయ కర్ణచామల వేషాలంకృతాయ వల్లభే సమేతాయ వాంఛితఫలదాయకాయ గ్రం గ్లోం గం గణపతయే నమో నమః ఇష్టార్థమహలేశ్వర మహాగణపతిం ధ్యాయామి ఆవాహయామి नो वल्ली प्रचोदयात् इंद्रपुत्रेण विद्महे स्कंदकांताय धीमहि तन्नो देवसेना प्रचोदयात् वल्ली देवसमेत षण्मुख सुब्रह्मण्येश्वर स्वामिनं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि वल्ली देवसमेत षण्मुख सुब्रह्मण्याभ्या नमः इदमासनम् इदमार्चनम् ओम नमः सूर्याय सोमाय मंगलाय बुधाय च गुरुः शुक्रशरेभ्यश्च राहवे केतवे नमः आदित्याय नवग्रहं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि इदमासनम् इदमर्चनम् विशेषेण गोपुर प्रधान देवता श्री ब्रह्मा विष्णु महेश्वर आवाहने विनियोगः वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वाग्देवी विद्महे ब्रह्मपत्न्यै धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् कद्रुद्राय प्रदेदते मेढक्षमाय जव्यते ओचेत ब्रह्ममगं प्रदे ब्रह्मा विष्णु महेश्वरं गोपुर प्रधान देवता ब्रह्माणमावाहयामि स्थापयामि पूजयामि सकल कला देवता उकार कला मकार कला ओंकार कला शक्ति कलां ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित इंद्रादिष्टदिक्पालकां ध्यायामि स्थापयामि पूजयामि दुर्गादि सात्गुणदेवतां ध्यायामि स्थापयामि पूजयामि ओम ऋग्वेदमावाहयामि यजुर्वेदमावाहयामि सामवेदमावाहयामि अथर्ववेदमावाहयामि तन्मध्ये सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवतानावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यो बिंबेशो सुब्रह्मण्य स्वामी देवतानावाहयामि स्थापयामि पूजयामि बिल्यकन्यायै विद्महे स्कंदप्रियायै धीमहि तन्नो वल्ली प्रचोदयात् इंद्रपुत्रेण विद्महे स्कंदकांताय धीमहि तन्नो देवसेना प्रचोदयात् वल्ली देवसमा षण्मुख सुब्रह्मण्येश्वर स्वामिनं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि इदमासनम् इदमर्चनम् आवाहित वेलायुध देवतानावाहयामि स्थापयामि पूजयामि तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात् वेलायुध सुब्रह्मण्येश्वर स्वामिनं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् वानदेवता श्री वल्ली देवता वाहन महावाहयामि स्थापयामि पूजयामि विशेषेण अस्मिन् वेलायुध शुद्ध्यर्थं विशेषेण शिल्पिभिः कुट्टन भेदन स्पादस्पर्शन दोष निवारणार्थं गोमूत्र शुद्ध्यर्थं विशेषेण गोमूत्र पूर्वक शुद्ध पूजाकं कर्म करिष्ये स्वामी अदे शिल्पिभि कुट्टन भेदन अदल्ल दोष परिहारं अद आप कुट्टुदन्नदे वेलायुधम इल्लाम कष्टम अदक्के शुद्ध्यर्थं गोमूत्र शुद्ध्यर्थं ओम अश्वदायेत गोदायेत नधामि महानमे धनन्ने ऋषदां देवे सर्वकामाद सिद्धये ओम अश्वदायेत गोदायेत नधामि महानमे धनन्ने ऋषदां देवे सर्वकामाद सिद्धये ओम आपोजिष्टामयोगवस्थानः मोक्षेददातन महेरणाय जगने योवशिवतमोरतस्य वाजेतनः उषतीरिव मातराः तस्मारङ्गमामयस्य क्षयाय जन्मद आपो जनगदातनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि आवाहित कलश अधिष्ठानदेवताभ्यो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि
स्वामिने नमो नमः स्नानाङ्गाचमनम् आचमनं समर्पयामि वस्त्र उपवेतार्थे नूतन वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवेतं परमं पवित्रं प्रजापतेः सहजं पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रथमं शुभ्रं यज्ञोपवेतं फलमस्ततेजाः उपवेतार्थे पुष्पाणि समर्पयामि गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करेशने ईश्वरेकं सर्वभूतानां तामिमोपप्रयश्रिं दिव्यपरिमळगन्धां समर्पयामि आयनेते परायणे दुर्वाहारोहन्त पुष्पणेः उदाच्च पुण्डरीकानमद्रस्य गृहाय मे अलङ्करणार्थे क्षदां समर्पयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्ते हरिद्रा कुङ्कुम मङ्गलद्रव्याणि समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि भस्मं समर्पयामि ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मक्षीयमामृतात् अवायिता कलश अधिष्ठान देवताभ्यो नमः भस्मं समर्पयामि वेलायुधाय नमः भस्मं समर्पयामि वेलायुधाय नमः भस्मं समर्पयामि अत रक्षाधारणाख्यं कर्म करिष्ये ओम ध्रुवन्ते राजा वृणो ध्रुवं देवो बृहस्पति वाद्यं ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयता ध्रुव ओम तदेव नक्षं गुरुनन्दनेवः वेलायुधा सुब्रह्मण्याभ्या नमः पुष्पमालां समर्पयामि ओम ध्रुवन्ते राजा वृणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुव सुब्रह्मण्याभ्यां नमः रक्षाधारणमुहूर्तः सुमुहूर्तो अस्मति गृह्णन्त सुमुहूर्तोऽस्तु ज्ञानवेल मुरुगन की शक्तिवेल मुरुगन की ओम सुब्रह्मण्यं कार्तिकेयं पार्वती प्रियनंदनं भक्तानां सर्वपापग्नं तं गुहं प्रणमाम्यः ओम सुब्रह्मण्याभ्यां नमः विशेषेण वेद समर्पणाकाले ऋग्वेद सेवा नमदारय வீரவேல் முருகனுக்கு சக்திவேல் முருகனுக்கு ஞானவேல் முருகனுக்கு
నేను అది క్యాప్ పెట్టగానే సెట్ అయిపోయింది. మురుగనుకు హరో ధ్రువం తేరాజావృణో ధ్రువం దేవో బృహస్పతిః ధారయతాం ధ్రువ వేదాయుధ సమర్పణం ముహూర్తః बोलिए क्या सुब्रह्मण्य प्रतिष्ठापन गणानवीर मुरुगन की और अध्यक्ष అవును మీరు రండి కూర్చోరండి ఇక్కడ ఓం ఓం విశేషేణ శ్రీ సుబ్రహ్మణ్య స్వామి దేవతాః ప్రీత్యర్థ సుబ్రహ్మణ్య పుష్పాదివాస మంత్రపూర్వక పుష్పాదివాసాఖ్యం కర్మ కరిష్యే. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం భద్రం కరుణే. మీరిద్దరు ఇక్కడ రండి, అక్కడ నుంచి పూజ చేసే ప్లీజ్ కమ్. మీ ముందు రామ్మా. अतः शिव सुब्रह्मण्य स्वामी देवताः प्रीत्यर्थे सुब्रह्मण्येश्वर स्वामी विशेषेण सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवताः प्रीत्यर्थे पुष्पादिवासाख्यं कर्म करिष्ये. ओम गणानान्त्वा गणपतिं गणपतिं अवामहे गणपतिमिति गणापतिं अवामहे कविं कविं कवीनामुपमश्रवस्थमम् उपमश्रवस्तमयुज्युपमश्रवः तमं ज्येष्ठराजं ज्येष्ठराजमिति ज्येष्ठा. All of you please participate for this Murugan Nadai Payanam also. Thank you. Samarpana to Subramania. Thank you so much for your seva. ओम यट्रवेल मुरुगनिके अरोहरा. ओम सुब्रह्मण्य प्रीत्यर्थ संगीत से முருகா என்றாலுருகாதோ உந்தன் உள்ளம் வருவாய் வருவாய் என்றால் பரிவோடு வாரா யோ முருகா முருகா என்றால் ஒரு கால் பிழை செய்தானோ ஒரு கால் பிழை செய்தானோ உன் பாதம் நீனைந்தானோ ஒரு கால் பிழை செய்தானோ உன் பாதம் நீனைந்தானோ அருளே தந்திடும் கந்தா அல்லும் பகலும் உன்னை அருளே தந்திடும் கந்தா அல்லும் பகலும்
நெய் முருகா முருகா என்றார். அறியாமல் நான் செய்த பிழையாலே வேறு ஆயோ அன்பின் வடிவம் கொண்ட ஐயா நீ சீனந்தானோ சிறியேன் என் கூரையெல்லாம் பொறுத்தே அருள் செய்வாய் செந்தில் மாநகர் வாழும் தேவாதி தேவ நே முருகா முருகா என்றால் உருகாதோ உந்தன் உள்ளம் வருவாய் வருவாய் என்றார் பரிவோடு வாராயோ முருகா முருகா என்றார். हरि ओम स्वस्ति सुब्रह्मण्यावन् पाण्डे वल्ले देवसमेता षण्मुख सुब्रह्मण्य स्वामी देवताः प्रीत्यर्थे चिन्नगाले भक्तानां सर्व पापग्नं तं गुहं प्रणमाम्यः सुब्रह्मण्याभ्यः ओम आशास्ते यं यजमानोऽसो आयुराशास्ते सुप्रजास्वनाशास्ते सदाशवनस्यानाशास्ते तं देवयज्ञानाशास्ते मृद्धात्मनाम प्रकृते स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि तत्सत् वल्ली देवसेन समेत सुब्रह्मण्य स्वामिनः अर्पणमस्तु योगनिद्रं कुरु ब्रह्मण्यम